उप मुख्यमंत्री और नगरीय प्रशासन विकास मंत्री अरुण साव हा आज रायपुर स्थित अपन निवास कार्यालय में केंद्र सरकार के स्पार्क पुरस्कार से सम्मानित नगरीय निकाय के अधिकारी और लाभार्थी मन ला सम्मानित करिन। बता देन कि पाछू दिन म नई दिल्ली में होए समारोह में केंद्रीय शहरी विकास, नगरीय प्रशासन मंत्रालय डहार ले राज्य सरकार के अलग-अलग नगरीय निकाय ला पुरस्कृत करे गे रहिस हे। एमे कहूँ स्वच्छता, कहूँ जल जीवन मिशन और कहूँ आवास के सुविधा में श्रेष्ठ कार्य करे बर पांच राष्ट्रीय पुरस्कार राज्य ला मिले हे। अरुण साव ह ए मौका में किहिन कि नगरीय निकाय मन जब समर्पण के साथ में काम करथे और जनता के हित के ध्यान में रखथे, तो लाभार्थी वाले योजना में जोन परिणाम मिलथे, ओखरे से ही पुरस्कार और सम्मान भी प्राप्त होथे। उनकर कहना हे कि शहरी आजीविका मिशन, पीएम स्वनिधि योजना के माध्यम से लोगन मन ला आत्मनिर्भर बनाए के लगातार प्रयास करे जात हे। अइसने जल जीवन मिशन के जरिए हर घर में पिए के शुद्ध साफ पानी पहुंचाए बर भी प्रयास जारी हे। उनकर कहना रहिस हे कि सूडा, बिलासपुर, रायगढ़ के नगर निगम और भाटापारा, चांपा के नगर पालिका के अधिकारी मन ला जोन पुरस्कार मिले हे, वो पूरा प्रदेश के गौरव बढ़ाए के काम करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।